जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, काली न एक झन 3 दिन के नवजात शिशु आय रहिसे, ओमन बताइस कि ओमन एकदम दुरिहा गांव ले आए हन, लेमरू तीर के गांव ले, अउ निच्चट गांव हरे। बता दिस कि तोर वीडियो ल देखथन डॉक्टर, तो उहां न हमन लइका ला जनम होए के बाद तुरंत न माँ के दूध पिलाए के चालू कर देन। लइका बने चंगा रहिसे, माँ के दूध पियत रहिस, बने हाथ पैर छटकार खेले अउ दूध पी के सो जाए मस्त। लेकिन दूसरा तीसरा दिन हमन देखेन कि लइका के ना बोड्डी ती ले थोड़ थोड़ खून आवत हे, अउ आज तीसरा दिन लइका सुस्त पड़ गए हे, अउ लइका ला जनम टीका लगवाना हे, तेखर सेती तोरे तीर लाएन डॉक्टर अइसे कहिस। मैं केहेंव, भैया जनम टीका ल छोड़ो, पहले लइका ल भर्ती कराओ। लइका सुस्त पड़ गए हे, बोड्डी तीर ले दूसरा तीसरा दिन लगातार खून आना ठीक नहीं हरे, है ना? तो संगवारी हो, अइसन घटना के ना कई कारण हो सकत, लेकिन एक कारण मैं आप मन ला बतात हूँ। मैं ओमन ला हिस्ट्री पूछेंव ना, तो बताइस लइका के डिलीवरी घरे में होए हावे, होम डिलीवरी होए हे। कोन करवाए हे? दाई करवाए हे। न कोनो ऑब्स गायनी वाला डॉक्टर आए, जचकी वाला डॉक्टर आए रहिसे, न कोनो नर्स आए रहिसे डिलीवरी कराए बर। अउ डिलीवरी होए के बाद ना तो कोनो प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में देखाए ले गे, ना कोनो चेकअप कराए लइका के। तो समझे हो आप मन, मैं बता रहे हूँ ना, लइका ल जनम होए के बाद एक ठन इंजेक्शन लगाथन ओकर जांग में। कौन से इंजेक्शन? विटामिन के वाला इंजेक्शन। तो लइका ला विटामिन के वाला इंजेक्शन मिलेच नहीं रहिसे, तेखर कारण लइका में अइसन घटना होत रहिसे। ये बीमारी ल हमन कथन हेमोरेजिक डिसीज ऑफ न्यूबॉर्न, या फिर एक अउ बीमारी के नाम हरे vitamin K deficiency bleeding of newborn, VKDB, है ना? तो ये का होथे, सरल भाषा में बतात हों, विटामिन के नहीं लगाबे तो नवजात शिशु में रक्त स्राव होए के घटना हो सकत हे। हो सकत हे बोड्डी से खून आए लग जाए लइका के दूसरा तीसरा दिन में, या फिर मुंह से खून आए लग जाए, आंतरिक रक्त स्राव होए के कारण, ये जीआईटी ब्लीडिंग, मतलब अमाशय से या खाद्य नली से ब्लीडिंग हो जाही त लेटरिन में खून आ सकत हे, या फिर ज़्यादा होथे ना समस्या, तो कई बार लइका अचानक सुस्त हो जाथे अउ सोनोग्राफी कराथन ब्रेन के, तो पता चलथे कि ब्रेन में जो छोटे छोटे केशिका रहिसे, ओमा रक्त प्रवाह होत रहिसे, वो फट गए हवे। अउ कारण का हो सकत हे? कई कारण हो सकत हे, लेकिन एक कारण यहू हरे कि विटामिन के के कमी होना। अउ विटामिन के कहाँ मिलही लइका ला? हमन तो सब्जी भाजी खाथन, मुर्गा मांस मटन खाथन या फिर पनीर खाथन, तो ओमा मिल जाथे। हमर पेट में बैक्टीरिया मन रहिथे, जो फ्रेंडली वाला बैक्टीरिया हे, जो विटामिन के बनाए में सहायक हे, वो मन रहिथे, तो विटामिन के बना देथे। लेकिन नवजात शिशु कहाँ मिलही? लइका तो माँ के दूध ही पीथे, अउ माँ के दूध में विटामिन के नहीं रहय, तेखर सेती हमन ला विटामिन के दे ल पड़थे। अउ एक अउ बात, अब माँ ह जैसे खावत पियत हे, तैसे नहीं, जनम होए के बाद लइका में ट्रांसफर हो जाए विटामिन के, विटामिन के प्लेसेंटा से ट्रांसफर नहीं होए, तो अइसनो जन्मजात नहीं रहे, ओमा विटामिन के कइसने कमी रहे। अउ लइका के गट जो है, मतलब ये आंत मन ह मैच्योर होए नहीं रहे कि ओमा फ्रेंडली बैक्टीरिया ही जो विटामिन के बनाए में सहायक है। तो सबो प्रकार से लइका में हर प्रकार से विटामिन के कमी रहिथे, जन्मजात विटामिन के नहीं मिल पाए लइका ल। एखर सेती हमन जनम होए तुरंत बाद नवजात शिशु ला जांग में एक ठन इंजेक्शन लगाथन, विटामिन के वाला इंजेक्शन। अब मैं स्टूडेंट मन ला पूछे रहे, ओकर सवाल के आंसर बतात हूँ कि कैसे लगाना है इंजेक्शन ला, कतका लगाना है। तो सब्बो नवजात शिशु ला जनम होए के बाद ओकर जांग में हमन इंजेक्शन लगाथन, विटामिन के इंजेक्शन। विटामिन के कौन से वाला? विटामिन K1 injection लगाथन, फाइटोमेनाडियॉन। कितना लगाथन? 1 मिलीग्राम, अगर लइका के वजन 1 किलो से ज्यादा है या फिर 1 किलो हवे त। अउ लइका एकदम ही कमजोर हवे, 1 किलो से कम हवे ओकर वजन ह, तो 0.5 मिलीग्राम लगाथन। कहाँ लगाथन? थाई में लगाथन, anterolateral aspect of mid thigh। कैसे लगाथन? इंट्रामस्कुलर इंजेक्शन लगाथन। का आईवी लगा सकत हन? हाँ, अगर लइका एनआईसीयू में भर्ती है तो कैनुला लगा के आईवी घलो इंजेक्शन दे जा सकत है, लेकिन लइका ल जनम के बाद विटामिन के मिलना चाहिए। नहीं मिलही तो का होही? विटामिन के डेफिशिएंसी ब्लीडिंग या हेमोरेजिक डिसीज ऑफ न्यूबॉर्न, जैसे घटना बताएंव वैसने हो सकत है, बोड्डी से खून, मुंह से खून या ब्रेन हेमरेज हो सकत लइका ला। तो समझ गए ना आप मन, लइका ला जनम होए के बाद विटामिन के लगाना एकदम अनिवार्य है। जचकी कराए बर जाथो अस्पताल में, एक बार कंफर्म कराए करो कि विटामिन के लगे है कि नहीं, फाइल में लिखाए कि नहीं, देख ले करो, ठीक है। अउ अगर ऐसे भी हो सकत का कि विटामिन के लगे है लइका ला, तभो लइका ला अइसन रक्त स्राव वाला घटना हो सकत है? हाँ, हो सकत है। मैं बताया ना, एकर कई ठन कारण है, वो बस एक ठन कारण यार है। कई बार लइका के लीवर कमजोर है, मालएब्जॉर्प्शन वाला प्रॉब्लम है, तो लइका 2 हफ्ता बाद ऐसे ब्लीडिंग लेके आथे, है ना। अउ कई बार ऐसे भी होथे कि माँ ह कोनो ऐसे दवाई खावत जेकर कारण ओला पहले से विटामिन के कमी चलत है, तो लइका पहला दिन ऐसा प्रॉब्लम लेके आथे जेमा सब जगह से ब्लीडिंग आवत है। तो कारण बहुत अकन हवे। एक कारण मैं आप मन ला बताए हूँ, एला जेला हमन रोक सकत हन, तो हर लइका ला, नवजात शिशु ला जनम के बाद विटामिन के इंजेक्शन मिलना ही मिलना चाहिए। धन्यवाद।